बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों, छा हाल आहे? उम्मीद आहे ख़ुशि हूंदव। असां अॼु टेबल जे ॿिए वीडियो सां गॾु हाज़िर थिया आहियूं त टेबल कमांड जी बाक़ी बक़ाया जेका रहियल कमांड आहे उनखे अॼु असां पूरो कयो। कल्ह जेको अॻियो वीडियो असां रखियो हुओसीं उन में टेबल जा ही टेबल टूल आहे, उन जा ॿ मेन्यू ओपन थींदा आहिनि। हिकिड़ो आहे डिज़ाइन ऐं ॿियो लेआउट। असां लेआउट में डिलीट खे कयोसीं, पर वरी बि अॼु असां थोरो रिपीट करे था छॾियूं। ठीकु आहे। त हाणे जेकॾहिं असांखे ही रो जेको आहे न सॼी डिलीट करणी आहे त डिलीट में ईंदासीं, रो खे क्लिक कंदासीं, रो डिलीट थी वेंदी। अच्छा, जेकॾहिं वरी फर्ज़ कयो हिते असांखे हिकु रो घुर्बल आहे, फर्ज़ कयो फ़हीम जे मथां असांखे रो खपे त गॾोगॾु लेआउट में ईंदासीं, इंसर्ट अबव खे क्लिक कंदासीं, रो अची वेंदी। वरी जेकॾहिं हेठों खपे त इंसर्ट बिलो खे क्लिक कंदासीं, रो अची वेंदी। ठीकु आहे। त हिन पासे ॾांहुं असांखे कॉलम खपे, छो जो सीरियल नंबर लॻाइणो आहे, त इंसर्ट लेफ्ट खे क्लिक कंदासीं। नेम खां बाद में असांखे जेको आहे ॿियो बि कुझु कॉलम खपे त इंसर्ट राइट खे क्लिक कंदासीं। ठीकु आहे। हाणे जेकॾहिं ही कॉलम असांजो एक्स्ट्रा अची वियो आहे, हिनखे जेकॾहिं डिलीट करिणो आहे त डिलीट में ईंदासीं, डिलीट कॉलम खे क्लिक कंदासीं, डिलीट थींदो। हिन रो खे जेकॾहिं डिलीट करिणो आहे त डिलीट में ईंदो, डिलीट रो खे क्लिक कंदो। हिते जेकॾहिं असांखे डेटा एंट्री करणी आहे त असां हिते पंहिंजी मर्ज़ी मुताबिक़ डेटा खे एंटर कंदासीं। सीरियल नंबर पोइ लिखंदासीं 1 2 3 वरी फर्स्ट कयो 4। अहिड़े तरीक़े सां असां हिन में डेटा अपडेट करे सघूं था। अच्छा, हिन कॉलमनि खे जेको आहे न असीं पंहिंजी मर्ज़ी जे मुताबिक़ स्पेस ॾेई असां हिनखे जस्टिफाई करे सघूं था। बिल्कुलु हे ॾिसोसि, असां पंहिंजी मर्ज़ी जे मुताबिक़ टेबल खे नंढो वॾो करे सघूं था, कॉलमनि खे पंहिंजी मर्ज़ी जे मुताबिक़ असां हिकिड़ी साइज़ ॾेई सघूं था। ठीकु आहे। त हाणे ॾिसोसि, फर्स्ट कयो 1000 जे मथां लाइन खपे, इंसर्ट अबव खे क्लिक कंदासीं। जेकॾहिं हेठों खपे त इंसर्ट बिलो खे क्लिक कंदासीं। फर्स्ट कयो फोन ऐं सिटी जे विच में कॉलम खपे त इंसर्ट राइट खे क्लिक कंदासीं। ठीकु आहे। पर जेकॾहिं इहे वरी ख़तमु करणा आहिनि त सिंपल डिलीट में वञी डिलीट कंदासीं। ठीकु आहे। हाणे असां छा था कयूं, हाणे असां कंदासीं जेको आहे न ही मर्ज पोर्शन कंदासीं। सभ खां पहिरियों हिन में कंदासीं स्पिल टेबल। हाणे हीअ जेका रो आहे मथी हिनखे धार कढंदा चाहियूं हिन टेबल खां, स्पिल टेबल खे क्लिक कंदासीं, धार थी वेंदो। वरी हिन ख़ाली रो खे धार करिणो आहे, यानी कि हर हिकु रो खे जेकॾहिं तव्हांखे अलॻि अलॻि करिणो आहे त स्पिल टेबल खे तव्हां क्लिक कंदा वञो, असांजी टेबल जा टुकड़ा टुकड़ा थींदा वेंदा, धार थींदी वेंदी। ॾिसोसि, हेठि लहंदासीं, वरी बि असां हिनखे हिते क्लिक करे हिन टेबल खे क्लिक कंदासीं, ठही वेंदो। ठीकु आहे। अच्छा, हे टेबल खे असां अलॻि अलॻि ते कयो आहे, पर विच वारो स्पेस जेको आहे न काफ़ी सारो सवायो आहे। असां हिन नो स्पेसिंग खे क्लिक कंदासीं त जेको विच वारो स्पेस आहे उहो नॉर्मल थींदो वेंदो। ठीकु आहे। असां ॾिसोसि नॉर्मल थींदो थो वञे। असां छा था कयूं, हिते कर्सर रखी हेॾा नो स्पेसिंग जे बटन खे क्लिक था कयूं त हे नॉर्मल थी थो वञे। ठीकु आहे। हाणे इन सां असां छा कयोसीं, टेबल खे धार कयोसीं, टेबल जो विच वारो स्पेस घटि वधि कयोसीं। पर जेकॾहिं हिन टेबल खे वरी मिलाइणो आहे, यानी कि जेको असां अलॻि अलॻि कयो आहे हिननि खे गॾु करिणो आहे, त उनजे कारण असां छा कंदासीं, कीबोर्ड में डिलीट की जो बटन हूंदो आहे, असां हिनखे प्रेस कंदासीं। कर्सर जंहिं बि विथी में रखी डिलीट की खे प्रेस कंदो त वरी उहा साॻी टेबल जेको आहे न पुराणी शकिल में ईंदी वेंदी, यानी कि जेके बि रोज़ धार कयूंसीं सभु मिली वेंदियूं। ठीकु आहे। ॾिसो, सभु असांजूं मिलियूं आहिनि। वरी जेकॾहिं हिननि खे धार करिणो आहे त टेबल टूल जे लेआउट मेन्यू में ईंदासीं, स्पिल टेबल खे क्लिक कंदासीं, धार थींदो। वरी हिन पॉइंट ते अचे स्पिल टेबल खे क्लिक कंदासीं, धार थींदो। विच वारो स्पेस घणो आहे, नो स्पेसिंग खे क्लिक कंदासीं, हिनखे नो स्पेसिंग खे। ठीकु आहे। अञा बि जेकॾहिं असांखे स्पेस सवायो थो नज़र अचे त हेॾो जेको फॉन्ट मां साइज़ कर्सर जी आहे, कर्सर जेको इंडिकेट थो करे, इहा फॉन्ट जी साइज़ आहे। साइज़ असां हिनजी हेॾो डिक्रीज़ कंदासीं, जेतिरी तव्हां हिनखे क्लिक कंदा आहियूं त डिक्रीज़ थींदी वेंदी, ओतिरो असांजो टेबल जेको आहे न हिकु ॿी टेबल सां ओतिरी क्लोज़ थींदी वेंदी। ॾिसोसि कीअं वेझो थींदी थी वञे। पर जेकॾहिं वरी हिते ई तव्हां एंटर की खे प्रेस कंदो त परते थींदी वेंदी। ॾिसोसि, वरी बैक स्पेस खे प्रेस कंदासीं त असांजी वेझी थींदी वेंदी। ठीकु आहे। चलो, इहो त असां टेबल खे धार करे सिखियासीं। हाणे हीअ असांजा ॿ कॉलम्स आहिनि, हिननि ॿिन्ही कॉलमनि खे पाण में गॾु करिणो आहे। गॾु करण जे कारण लेआउट में कमांड आहे मर्ज सेल। मर्ज मतिलबु मिलाइण आहे, गॾु करणु आहे, ड्राइण न आहे।
ड्राइण जेका असां डिलीट कमांड कई आहे मिलाइण जेका मर्ज खे क्लिक कंदासीं मर्ज थी वेंदो। वरी जेकॾहिं हिननि सेलनि खे पाण मर्ज करणो आहे सिंपल सिलेक्ट करे मर्ज खे क्लिक कंदासीं मर्ज थी वेंदो। वरी हिननि खे सिलेक्ट करे छा खे क्लिक कंदासीं मर्ज खे क्लिक कंदासीं मर्ज थी वेंदो। ठीकु आहे त वरी हिन रो खे जेकॾहिं धार करणो आहे त स्पेल टेबल पोइ नो स्पेसिंग। वरी हिन टेबल खे धार करणो आहे रो खे त लेआउट में ईंदासीं स्पेल टेबल नो स्पेसिंग। हिन जा वरी सभई कॉलम एट ए टाइम मर्ज करणा आहिनि त सिलेक्ट करे छा खे क्लिक कंदासीं लेआउट में अचे मर्ज जे बटन खे क्लिक कंदासीं मर्ज थी वेंदो। ठीकु आहे त हाणे हीअ असांजो मर्ज थी वियो। हाणे असांखे हिन में हिकिड़ो कॉलम खपे। कॉलम ठाहिण जे कारण असां स्पेल सेल्स ते ईंदासीं। हिन खे क्लिक कंदासीं त असां खां पुछे थो त जंहिं रो ते या जंहिं कॉलम ते या जंहिं सेल ते तव्हां बीठा आहियो उते तव्हांखे घणा कॉलम खपनि ऐं घणियूं रोज़ खपनि। फर्स्ट के असां था चऊं असांखे हिते ॿ कॉलम खपनि हिकिड़ी रोज़ खपे ओके खे क्लिक कंदासीं ॾिसो कीअं अची वेंदो। वरी कर्सर असां हिते इंडिकेट करायो आहे वरी स्पेल सेल में ईंदासीं। वरी हिते असांखे छा खपनि फर्स्ट के हिते कॉलम न खपनि रोज़ खपनि। हितां असां हिनखे पंहिंजी मर्ज़ी मुताबिक़ जेतिरियूं रोज़ खपनि नंबरिंग वधाए ओके जे बटन खे क्लिक कंदासीं ॾिसो कीअं अपडेट थींदो। हाणे कर्सर तव्हां जिथे बि क्लिक कंदो स्पेल सेल खे क्लिक कंदो पोइ तव्हांखे हुते कॉलम खपनि या रोज़ खपनि सिंपल नंबरिंग वधाईंदा वञो। हेॾे ॾिसो हिन जी जेको स्ट्रक्चर आहे टेबल जो उहो बिल्कुलु उन मुताबिक़ जंहिं मुताबिक़ असांखे खपे थो उन मुताबिक़ हे अपडेट थींदो वेंदो। हेॾे ॾिसो असांजो हिकिड़ो सेल ठहियल आहे ऐं हेॾे असां कीअं पंहिंजी मर्ज़ी मुताबिक़ टेबल खे डिज़ाइन करे आया आहियूं। ज़रूरी न आहे त ईअं हिकु सेल खे अपडेट कयूं। असां फर्स्ट के हिन रो में बीठा आहियूं स्पेल सेल खे क्लिक कयोसीं फर्स्ट के असां था चऊं हिते असांखे घणा कॉलम खपनि 4 5 कॉलम खपनि ऐं घणे रो ते टेबल मुश्तमिल हुजे फर्स्ट कयो चइनि रो ते खपे। हाणे ओके खे जीअं क्लिक कंदासीं त हिते असीं हीअ जेका असांजी टेबल आहे न बिल्कुलु इन सिचुएशन में अची वेंदी जेतिरा असां हिन में कॉलम्स या रोज़ क्रिएट कया आहिनि। ॾिसोसि हिकिड़ो 2 3 4 5 कॉलम ठही आया ऐं हिकु 2 3 4 रोज़ ठही आया। ठीकु आहे। वरी जेकॾहिं हिनखे मिलाइणो आहे त सिंपल हिन मर्ज सेल खे क्लिक कंदासीं ऐं ॾिसोसि पहिरियों पते कयूं सिलेक्शन ॾिसोसि अलॻि अलॻि आहे। जेकॾहिं हिनखे मर्ज करणो आहे सिलेक्ट करे मर्ज खे क्लिक कंदासीं हिनखे मर्ज करणो आहे सिलेक्ट करे मर्ज खे क्लिक कंदासीं या हिननि खे सिलेक्ट करे लाॻीतो मर्ज सेल खे क्लिक कंदो मर्ज थी वेंदो। ठीकु आहे। हिन पॉइंट ते अचे तव्हां हिनखे ईअं सोड़ो करे सघो था। ठीकु आहे। त हिन रो खे जेकॾहिं डिलीट करणो आहे त डिलीट में ईंदो कंहिंखे क्लिक कंदासीं इहा टेबल अलॻि आहे टेबल खे क्लिक कंदो टेबल डिलीट थी वेंदी। ठीकु आहे। त वरी हिननि खे जेकॾहिं पाण मिलाइणो आहे त सिंपल बैक स्पेस हणी त डिलीट की खे प्रेस कंदासीं टेबल मिली वेंदी। ठीकु आहे। मथी वरी टेबल खे हिनखे मिलाइणो आहे डिलीट की खे खणण त मिली वेंदी। वरी हिन टेबल खे पाण मिलाइणो आहे ॾिसोसि भली असांजो स्ट्रक्चर टेबल जो केतिरो बि अॻिते पोइ हिते छो न थी वियो हुजे पर जेकॾहिं हिनखे असां पाण मिलाइणु चाहियूं त वरी हे ॾिसोसि हिन मर्ज़ी हिन मुताबिक़ जेको आहे न टेबल खे असां मिलाए सघूं था। ठीकु आहे। त उमेद आहे त लेआउट में हीअ तव्हांखे मर्ज सम्झ में अची वियो हूंदो। हाणे असां अचूं था हिन ऑटो फिट ते यानी कि सेल साइज़ ते। हाणे सेल साइज़ वारे पोर्शन में हीअ ॾिसोसि जेतिरो असांजो पेज आहे यानी कि पेज जी जेतिरी वेकर रखियल आहे इंचनि जे हिसाब सां ओतिरी असांजी टेबल वेकरी आहे पर ऑटो फिट में जे कंटेंट्स खे क्लिक कंदासीं त जंहिं खाने में जेतिरा अखर हूंदा उन खाने उन अखरनि जे मुताबिक़ उनजी वेकर हूंदी। वरी हिनखे क्लिक करे ऑटो फिट विंडो खे क्लिक कंदासीं त पूरे पेज ते अची वेंदी। वरी ऑटो फिट कंटेंट्स कंदासीं त नॉर्मल थींदो। वरी ऑटो फिट विंडो वरी ऑटो फिट कंटेंट्स वरी ऑटो फिट विंडो वरी ऑटो फिट कंटेंट्स। ठीकु आहे न। हाणे जेकॾहिं कंटेंट्स खे क्लिक कयो आहे हिते जेकॾहिं असां लिखूं था फर्स्ट कयो हिते कुझु बि लिखूं था DISTRICT ॾिसोसि उन मुताबिक़ जेको आहे हुनजी वेकर वधंदी। पर जेकॾहिं हिनखे फिक्स करे छॾियूंसि हिन क्लिक करे फिक्स्ड कॉलम विड्थ हाणे जेकॾहिं लिखंदासीं त असांजी सेकेंड रो ते लिखंदो बाक़ी अॻिते न वधंदो। ॾिसोसि कीअं चए। ठीकु आहे। अहिड़े तरीक़े सां असां एंट्री कंदा वेंदासीं त असांजी रोज़ जेको आहे इंक्रीज़ थींदी वेंदियूं। पर असां था चऊं त कॉलम जेतिरो बि हुजनि यानी कि जेतिरी बि डेटा हुजे पर हुजे पूरे पेज ते त ऑटो फिट विंडो खे क्लिक कंदासीं पूरे पेज ते अची वेंदो। ठीकु आहे। हाणे असांखे हीअ जेका रो आहे जिते कर्सर असां बीहारियो आहे इन जी ड्रैग वधाइणी आहे हिनखे क्लिक कंदासीं ड्रैग वधंदी वेंदी। ॾिसोसि कीअं वधे केतिरी तव्हां हिन जी ड्रैग वधायो इंक्रीज़ थींदी वेंदी। ॾिसोसि कहिड़ी इंक्रीज़ थी वई आहे। ठीकु आहे। त वरी जेकॾहिं हिन घटि करणो आहे त हिनखे डिक्रीज़ कंदासीं।
अच्छा हिन कॉलम जी वेकर घटि करणी आहे, हिन क्लिक कंदासीं कीअं केतिरी बि तव्हां घटि वधि कयो, वरी हिन कॉलम जी वेकर असांखे वधाइणी आहे, हिन खे क्लिक कंदासीं, कॉलम जी वेकर वधी वेंदी। ठीकु आहे, हाणे इहो त असां कॉलम जी वेकर ऐं ड्रैग घटि वधि कयोसीं, पर हाणे असां त चऊं त हीअ जेकी लाइनूं आहे हिन जी ड्रैग सभिनी जी बराबरि न आहे, इन्हनि खे जेको आहे न बराबरि कयूं, बराबरि यानी कि लाइन जी जेका ड्रैग आहे उहा बराबरि कयूं, हिकु जेतिरी हुजे सभिनी जी, त डिस्ट्रीब्यूट रोज़ खे क्लिक कंदासीं त लाइनुनि जी ड्रैग बराबरि थी वई। हाणे ॾिसो असांजा लाइनुनि जी जेका ड्रैग आहे उहा टिनी जी हिकु जेतिरी आहे, कॉलम असांजा अञा घटि वधि आहिनि, कॉलमनि खे जेकॾहिं बराबरि रखिणो आहे त उन जे हाणे डिस्ट्रीब्यूट कॉलम जो बटन आहे, इन खे क्लिक कंदासीं, कॉलम बराबरि थींदा। ठीकु आहे, उन खां बाद में हिन जी अलाइनमेंट आहे, हीअ ॾिसोसि हीअ अलाइनमेंट जो पोर्शन आहे, हिन में टेक्स्ट हीअं ॾिसोसि कुंड ते लिखियल आहे, विच ते खपे, हिन पासे ॾांहुं खपे, हिन पासे ॾांहुं, हिन पासे ॾांहुं, जिते बि तव्हांखे खपे सिंपली तव्हां क्लिक कंदो उन पासे ॾांहुं तव्हांजी टेक्स्ट जो स्टाइल थी वेंदो। ॾिसोसि अलाइनमेंट असांजी उन कंडीशन में अची थी वञे जेका असां हितां नवनि अलाइनमेंट मां का बि हिकिड़ी अलाइनमेंट सिलेक्ट था कयूं। ठीकु आहे, त असांखे हिन जी डायरेक्शन चेंज करणी आहे, यानी कि असां था चऊं त हीअ नेम वर्टिकल हुजे त हीअ टेक्स्ट डायरेक्शन आहे, क्लिक कंदासीं, हिन जे टोटल 3 डायरेक्शन अथसि, हिकिड़ो जेको आहे न राइट वर्टिकल, ॿियो लेफ्ट वर्टिकल ऐं प्लस में ॿियो नॉर्मली जेका हिन जी साइज़ आहे। ॾिसोसि ठीकु आहे, त हे ॾिसोसि उन तरीक़े सां असां हिनखे पंहिंजी मर्ज़ी मुताबिक़ जेको आहे न हिनखे सेट वग़ैरह कंदासीं। ठीकु आहे, हे ॾिसोसि कीअं अपडेट वग़ैरह थिए थो। ठीकु आहे, उन खां बाद में जेको आहे न असां हिनखे जेको आहे सो छा कंदासीं, उन खां बाद में असां हिन जी सॉर्टिंग यूज़ कंदासीं। सॉर्टिंग कमांड छाजे खां इस्तेमालु कईंदी आहे, सॉर्टिंग कमांड खे अॻु बि असां यूज़ करे आया आहियूं, पर हाणे सॉर्टिंग कमांड लिखण जे कान फर्स्ट के हिते असां ॿियो कुझु लिखणु था चाहियूं, फर्स्ट के लिखंदासीं असां AHMED अहमद। ठीकु आहे, हिते कॉन्टेक्ट नंबर था लिखूंसि XYZ, हिते असां हिन जो कोड था लिखूंसि, फर्स्ट के कोड लिखियोसीं, हिन जो असां डिस्ट्रिक्ट था लिखूं, वरी टेप खणंदासीं, उन खां बाद में लिखंदासीं फर्स्ट कयो एकम, उन खां बाद में लिखंदासीं 0321, हिन जो असां कोड था लिखूं 74,550 ऐं प्लस में लिखंदासीं हैदर ABAD हैदराबाद। ठीकु आहे, हाणे ॾिसोसि हिननि खे असांखे तरतीब ॾियणी आहे, यानी कि हिन जी सॉर्टिंग लॻाइणी आहे, हिन खे असां सिलेक्ट कंदासीं। हाणे अल्फाबेटिकली रखणा आहिनि, हालांकि आहिनि त टई असांजा A सां नालो शुरू थियनि था, पर हीअ अल्फाबेटिकली न आहिनि रखियल, हिन खे अल्फाबेटिकली करिणो आहे त सॉर्टिंग जो बटन आहे, असां हिन खे क्लिक कंदासीं, हिते असां खां पुछे थो त असेंडिंग यानी कि अल्फाबेटिकली कयूं या डिसेंडिंग या न कयूं, उबतर कयूं, असां त जो अल्फाबेटिकली कयूं, असेंडिंग वारो ऑप्शन खे खणी प्लस में ओके जे बटन ते क्लिक कंदासीं, ॾिसोसि कीअं अल्फाबेटिकली तरतीब में थी विया। ठीकु आहे, त हाणे ॾिसोसि हिन जी अल्फाबेटिकली प्रॉपरली हिन जी तरतीब अची वई, वरी जेकॾहिं हिन खे उबतर करिणो आहे त सॉर्ट में ईंदासीं, डिसेंडिंग वारो ऑप्शन खणी ओके जे बटन ते क्लिक कंदासीं, ॾिसोसि कीअं थी वेंदो। ठीकु आहे, उमेद आहे तव्हांखे सॉर्टिंग बि सम्झ में अची वियो हूंदो। उन खां बाद में असांखे जेको आहे हिते फर्स्ट कयो हीअ असां सेल जेको आहे पूरो जो पूरो कॉलम ख़ाली कयोसीं, हिते को बि वैल्यू लिखियोसीं, हिते बि लिखियोसीं, हिते हाणे हिनखे हिननि टे जेके वैल्यूज़ लिखिया आहिनि हिननि खे टिनी खे हिते जोड़ करिणो आहे। जोड़ करण जे कारण सिंपल फार्मूला जे बटन खे क्लिक करे हे ॾिसोसि लिखिजाए सम अबो, यानी कि मथां खां जेको आहे न सम कंदो, हिन ओके जे बटन खे क्लिक कंदासीं, जोड़ थी वेंदो। ठीकु आहे, त अच्छा ज़रूरी न आहे त असांजो सिर्फ़ु जेको आहे सो हिन ॾांहुं मथे पासे ॾांहुं कंदो, असां हिननि खे वरी लेफ्ट पासे ॾांहुं जोड़ था करणु चाहियूं। फर्स्ट कयो असां था चयूं 45 ऐं जेके 300 लिखियल आहिनि हिते जोड़ थी अचनि, फार्मूला खे क्लिक कंदासीं। हाणे ॾिसोसि अबोव लिखियल आहे, अबोव खे असां जेकॾहिं हितां ड्राए करे असां लिखंदासीं, छा था लिखूं LEFT लेफ्ट। ठीकु आहे, लेफ्ट लिखी ओके जे बटन खे क्लिक कंदासीं त लेफ्ट वारे पासे ॾांहुं ॾिसोसि जोड़ करे आयो, अहिड़े तरीक़े सां असां हिनखे जोड़ वग़ैरह करे सघूं था। ठीकु आहे, उन खां बाद में असां था चऊं त इहे डेटा टेबल ख़तमु थी वञे, ख़ाली डेटा पई हुजे। हींअर असांजी जेका डेटा आहे उहा टेबल में आहे, ख़तमु करण जे कारण छा कंदासीं, कन्वर्ट टू टेक्स्ट जो बटन आहे, हिन खे क्लिक कंदासीं। हाणे असां था चऊं त टेबल जेकॾहिं ख़तमु थिए त डेटा हे जेके अलॻि अलॻि फील्डूं आहिनि इन्हनि खे असांखे कहिड़ी निशानी जे थ्रू असांखे ख़बर पवे त अलॻि अलॻि आहिनि, असां उन विच में टैब यूज़ कयूं, कामा यूज़ कयूं या ॿी का निशानी अदर ॾियूं। फर्स्ट के कामा जो बटन खणी ओके जे बटन ते क्लिक कंदासीं, ॾिसो असांजी टेबल ख़तमु थी वई, उन जी जाइ ते डेटा अची वई।
ठीकु आहे। वरी असांखे जेकॾहिं इन टेबल में हे जेका डेटा आहे इन में वरी टेबल जेकॾहिं एडजस्ट करणी आहे या लॻाइणी आहे त सिंपल उहो बि सवलो तरीक़ेकार आहे। इंसर्ट में ईंदो, टेबल खे क्लिक कंदासीं, हेठि लिखियलु आहे कन्वर्ट टेक्स्ट टू टेबल, क्लिक कंदासीं, ओके जे बटन ते क्लिक कंदो अची वेंदो। ठीकु आहे। हाणे सवेल जेका असां डेटा कन्वर्ट कईसीं, लेआउट में ईंदासीं, कन्वर्ट जेका कईसीं छा में कईसीं, कॉमा में। हाणे चलो टेब में था कन्वर्ट कयूं, ओके खे क्लिक कंदासीं, ॾिसोसि कीअं टेब में बि कन्वर्ट लॻी पई आहे। वरी जेकॾहिं हिनखे डेटा खे जेकॾहिं टेबल में आणिणो आहे, इंसर्ट में ईंदासीं, टेबल खे क्लिक कंदासीं, कन्वर्ट टेक्स्ट टू टेबल, साॻे तरीक़े सां ओके जे बटन ते क्लिक कंदासीं, ॾिसोसि कीअं अपडेट थींदो। ठीकु आहे। अदा उमेद आहे त तव्हांखे टेबल जी ॿियो हिसो सम्झ में अची वियो हूंदो। जिन दोस्तनि अञा बि असांखे लाइक या सब्सक्राइब न कयो आहे त उहे लाइक बि कयो, सब्सक्राइब बि कयो। दुआ में यादि कजो। फी अमानिल्लाह, जज़ाकल्लाह ख़ैर।